आज लोग समझेला कि जमीन जायदादे सबसे बड़ी संपत्ति है। तो सुना लोग, सेवा ओहू से कहीं बड़ी दौलत हो। घर परिवार के सेवा, माई बाबू के सेवा, ये सब चीज पैसा से खरीदल न जा सके। ये तो वरदान हो जे पीढ़ी दर पीढ़ी आगे बढ़ावल जाला। आजुओ चर्चा खाली जमीन आ हिस्सा के हो रहल बा, माटी के टुकड़ा संपत्ति लागे का करी जी, आज के पीढ़ी कीमत तो जानत बा, बाकी मूल्य भूल गईल बा। जमीन जायदाद आज हमार बा, काल केहू और के हो जाई। बाकी जवन बेटा बेटी सेवा सीख जाला उनके बुढ़ौती में भटके के ना पड़ेला। सेवा कौनो बोझ ना है। हाँ। ये तो वो वसीयत है। जवन हम अपना बाबूजी से पौली, हमार लइका बच्चा हमसे। ये ऐसन धन है जेके न चोर चोरा सके न अदालत बांट सके। आज जे सेवा करी ओकर लइका काल उनके ओइसन फल दी। तो यह कहब, धन बटोरा या मत बटोरा, बाकी सेवा जरूर बटोरी। ई जिम्मेदारी ना, ई सौभाग्य है। पैसा से घर बन जाला, बाकी सेवा से स्वर्ग बन जाला। जवन पीढ़ी ई बात समझ जाई, उ सांच में दुनिया के सबसे अमीर पीढ़ी हुई।